मैं हर चुटकुला किस्सा में या ही कहतो आयो छूं कि परिवार में बैठ सुणो, मेरो आज तक भी कोई गलत शब्द कोनी छे, बिल्कुल मेरो चुटकुलो भी सुणोगा तो उमें भी थाने ज्ञान ही प्राप्त होएगो। पण एक घर का मांयने कोई कलाकारी मेहरबानी छी, तो वा घर कांई को छो, सेठां को घर छो वा। सेठ जी के कोई कमी कोनी घर का मांयने, दो बेटा, दोनी बेटा को ब्याह करियोड़ो, और उन्होंने सेठ जी सेठानी अपनी ऐश से मौज से रही। दुकानदारी बढ़िया चाल री, कारोबार बढ़िया खुल रियो को, सेठ जी सेठ जी माच री गांव का मांयने। पण उमें कारण के छो कि वा सेठानी थोड़ी सी खराब निकल आई। कईयां? कि ऊंकी खोपड़ी थी कईयां झट बड़ी, बोलबा को थोड़ो तजुर्बो कम ही छो उन्हें। तो वा 24 घंटा ही खाओ फाड़ू, खाओ फाड़ू घर में राखे। जणा सेठ जी गाढ़ो घबरागो कि यार सारा दिन धंधो करां और शाम ने ऐ डाकणा, ऐ रांड को कलेश सुणां। तो कुदरत से सेठ जी का मुंडा में एक बार आ निकल गई, कह ले, तूने घणा दिन होगा, पीर का जाऊं। जणा वा तो राजी होगी, हाँ, कह मैं चली जाऊंगी। तो बोले, ले तू तैयार हो जा, मैं तूने पीर घाल आऊं। तो सेठ जी उन्हें तैयार करियो और वा राजी वे के ना तैयार हो वा चलेगी। तो देखो, उस समय का मायने कोई साधन भी कम ही था, साधन छा ही कड़े। तो साहब वो पगां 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 चलेगा, 2-4 कोस का एरिया में चलेगा, गर्मी की मौसम पड़ री। अब उन्होंने साहब वो सेठानी ने किमी पानी की प्यास लागी। बोलो, मैंने तो बहुत जोर की तिस लागी, पानी पीऊंगी। तो बोले, पानी पियोगी तो चलो कोई बात ना, पानी की जगह बते फिर उंडे रुकांगा, उंडे पानी पीवांगा। चलता थक्या, चलता थक्या, तो बड़ पीपळा, गूलर, कई पेड़ खड़ा था और उंडे एक पनघट छो। पनघट का माले भरी बाल्टी पड़िया था। आबाळा जाबाळा पानी उणी पियो, बहुत बढ़िया व्यवस्था बना राखी जो कुआ का माला। पण कुआ का माला एक कमी रह गई थी, कौन सी? अक वे पाट मूसळा या चकली कोन लाग री थी। आसार माला खड़ा हो जाओ और पानी खेंचो और पानी पीओ। सेठानी दिमाग लगा लीनी कि बा आज को सो मौको कदे कोन आणो। जय बने ना तो आज ही बोलो सेठ जी को काम कर दे। तो साहब उंडे सेठ बोल्यो कि जब पानी को तो आइने जोगाड़ साहब, आइने पानी पियांगा। तो बोल्यो खेंचो, खेंचा, बोल्यो खेंचो। तो बेचारो भरी बाल्टी ने उरास दीनी, कुआ में बाल्टी भर के ना तेज बोलो, और वो पानी ने बाहर ने खेंच रियो छो। अब उंडी से साहब उठी, बाल्टी अधवाड़ा आगी, और अधवाड़ा आई जरा साहब को चानचुक की गैल से धक्को दे दी। धक्को दे दियो बेचारो गम दे कुआ का माय। वा मन में देखी, गला भगवान भली पास कटी। क्या रोजीना को कलेश हो करो जो मेरी छाती माले, आज को कलेश मिट गो। पण देखो, अइयां कहबो करे छे बड़ो आदमी कि मारबाळा से जुआबाळो बहुत बड़ो होवे छे। लीली छतरी वाला की निगाह थी, उम्र लंबी लिख राखी थी, बचाबाळो कई उपाय होई छे। पण वा शुक्र समझो को कुआ का मायने पत्थरां को कोच जोड़ो छो, पण उकी लिपाई कोने करियोड़ी थी, उमें कई खांचा पड़ रिया था। तो सेठ जी, औंडो तो पानी छो, पानी में बाहर निकल के नारी एक आसार की मायने आंगली दे लियो और पानी में ही वा आंगलियां का भरोसे ही खड़ो ही रियो। सेठानी साहब उंडा से वा चलती नी, कड़े गई, अपने पीर चली गई। पीर गया, पीर वाला बहुत राजी है। ओ बोले, बुआ जी आगी, बुआ जी आगी। बोले, जीजी आगी रे, बुआ जी आगी रे, जीजी आगी रे, बुआ जी आगी रे। और सुणा भाई बुआ जी, घर क्या हाल चाल? बोले, सब ठीक ठाक छे, पण अपनी बिचोड़ी कोन बात बताओ। क्या आया थारो फूफा आयो तो मेरी साथ, अर बोले, मैं उनका कुआ में धक्को दे दीनी। ऐ बात कोन बताई। उंडे रहबो करी साहब, वहां पीर आला के टेंशन जी, कोई टेंशन ही कोना। अब उंडी ने देखो दशा, कोई गैल चलतो और आदमी आगो, वो देख्यो मन में, यार पाणी तो पीवां, पण यार ये तो बड़ी बाल्टी कोनी यार, क्यां से पाणी पीवां? क्यों अक बड़ी बाल्टी तो खोदी नी, जणा कुआ का मांय चल्या गा था। जणा दूसरो बोल्यो, के यार देखा, देख चारों मेर कुआ का फिर किनार, कठे बड़ी बाल्टी पड़्या हुआ कोई आसार का कने। तो आ एक आदमी को चारों मेर फिर देखे सो, तो कुआ में किमी छपड़ छपड़ हो री। वा कुआ में झुकर देख्यो तो आदमी खड़ो, अर ऊंका आंगली वो आसार में दे राखी। ऊपर से आदमी कह रहा, बोले, भाई भूत से, दैत, की बात से? वह नीचा से आवाज मारी, भाई कोई ना तो मैं कोई भूत और ना कोई दैत। और बोले, भाई कईं भी करो और बोले, मेरी जान बचाओ और मुझे बाहर ने काढो। बेचारा ने दया आगी, देखो, जीवती माखी भाई लोगों खैसे ही कोनी निगली जाए। वह बेचारा के काम करया, बोले, भाई तू तो खड़ो, मैं ढाणी में जाऊं छूं। तो बगल में ही घर बण रहा था कोई, ढाणी का मायने भागर गयो। अरे बोले, भाई थारा कुआ का मायने कोई आदमी पड़ गो, अर वा भी जिंदो छे, उने कयां ना कयां कढवाओ। तो उंडा से साहब वो बरी उरी लेकनार, जेवड़ा लेकनार आया, अर उने उरास कनार, अर ओ धणी ने बाहर ने काढ दियो। बोले, भाई या बताओ, तू कैड़ा को तो छे, कुण छे, तू कयां पड़्यो? बोले, भाई मेरी दशा जी के करूं, मैं पाणी खेंचतो तो भाई आसार का माळे, अर मेरो थोड़ो सो आर होएगो, मैं भाई कुआ में पड़ी। हकीकत वा भी बात कोनी बताई, क्यों? हकीकत बात बतावे तो घर की बेइज्जती हो छे। अरे यार, खुद की बैरबाड़ी यार कुआ में गेर गी, बेइज्जती हो छे या वाणी। पण वो सेठ जी बहुत भर्योपूरो आदमी छो, हकीकत बात कोनी बताई। वा या ही कह्यो, भाई मैं खेंचती टेम मेरो आर होगो अर भाई मैं पड़ी गो। कोई बात ना साहब। तो सेठ जी उंडा से वापिस रवाना हो जाए छे और अपना गांव ना आ जाए छे घरां। दोनों बेटा बहू बोल्या कि पापा जी, मम्मी, कहते भाई थारी मम्मी ने मैं थारा मामा के घाल आयो और बोल्यो मैं आगो। तो बोल्यो थे कोनी रुक्या? बोल्यो मैं के करूं तो रुक कनार, भाई मैं घाल आयो आगो भाई, और के करे तो। तो साहब उन्हीं समय मौज से अपने रहे आराम से। पण वा सेठ जी वो बात ने दबाई गयो, हकीकत कोनी कह्यो। हकीकत कहतो ना तो उन टाइम में कहतो ना के कुदम खड़ो वह जातो, पण वा कोनी, दबागो सेठ जी बात ने। कोई बात ना, ये मेरा दुख दर्द का दिन था, कष्ट का दिन था, खैर टल जाए तो ही बढ़िया छे। तो साहब महीना कम से कम 4-5 हुएगा। जणा सेठ जी का छोरा बोल्या, कहे पापा, कहे हाँ भाई, कहे जाओ ना, कहे मामा के मम्मी ने ले आओ। बोले भाई मम्मी ने ले आओ? बोल्यो हाँ। ल्यो तो भाई, बोल्यो थे खाई जा तो बोल्यो मैं ले आऊं छूं। तो साहब वो अपने नहा धो कनार कपड़ा पैर और वो सेठ जी ससुराल में पहुंच जाए। ससुराल में गयो, सबसे रामा श्यामा कर्यो, हाथ जोड़ कनार और साहब सब राजी होगा। ओ जीजो आगो रे, जीजो आगो रे, फूफा जी आगा रे, फूफा जी आगा रे। पण वा सेठाणी देख कर काली पीली होगी। क्यों होगी? कि अरे बारे मैं का कुआ में धक्को दीजी, मैं तो या जाणी अक या खत्म ही होगो। अरे बारे या कयां जियो और कुण काढ्यो इने। मन ही मन में रंदरी वा, पण वा भायां ने माँ बापां ने कईं नहीं कोनी कही, अक मेरी शादी या बण चुकी। कोई बात ना साहब, रात ने रुक्या, खातर पाणी देखो जवाई की कितनी तगड़ी हुई थी, चावल घले छे, गीत गावे छे, बढ़िया बढ़िया अच्छा अच्छा भजन गावे छे, और सुबेरे अपने चाय नाश्ता कर कनार और साहब वो अपने ले सेठाणी ने अपने दम दे रवाना हो जाए छे। गांव ने आगा, गांव ने आगा साहब, राजी खुशी की बात थी ना, तो सेठ जी बात ने फूट्यो। अक रांड आपां गया जतरा तू मेरे कुआ में धक्को क्यों दी? कोनी फूट्यो। तो कई दिन बीतगा, महीना, 2 महीना, 6 महीना बीतगा वा बातां ने। देखो इंसान गम भी तो कोई चीज हुवे, गम तो गम ही हुवे। तो एक दिन, एक समय की बात, कोई ऐसो संजोग बैठगो घर का मायने कि चारों, दोनों तीनों बाप बेटो और वो दोनों बहुड़िया और वो सेठाणी एक ही साथ के मायने सारा का सारा भोजन कर लिया और भोजन करबा की खातर नीका बढ़िया तरीका से मीठो भोजन करे, अपना आराम से रहे, हंस हंस बात करें। बढ़िया टाइम पास हो रियो। उन्हीं ने सेठानी वो बात ने भी भूल गई। अब देख, धन से भगवान, जो मेरा सेठ जी के साथ मैं ऐसे बुरो करी, पण म्हारा सेठ जी तो कोई नाम ही कोनी ले रही। तो वा धीरे धीरे वा बात ने वा भी भूल आई। एक समय की बात, दुकान का माले कोई त्योहार को दिन सो, अच्छो काम चाल रहो दुकान माले। दोनों बेटा बोल्या, पिताजी आप आया करो, पहले थे रोटी खा आओ और उनका बाद में बोल्यो मैं रोटी खा लूंगो। बोल्यो, बेटा बहुत अच्छी बात, मैं जाऊं हूं। तो वा बाप छो वांको, वा रोटी खाबा ते घरां चल्यो जाए छे। तो वे दोनों बहुड़िया फटाफट रोटी बना के नार और वो सेठ जी ने रोटी खुआ दीनी। और साहब वा सेठानी जो थी उनकी खुद की, वा कने बैठ गई। और साहब वा बीजळा सो का भाळ घालती री, वा रोटी खातो रियो और बहुड़िया रोटी परोसती री। जरा वा बीजळा से भाळ घाल दी थी। तो सेठ जी ने कुदरत भगवान की हांसी आगी। अरे वाह रे वाह मालिक, वो जो कष्ट का दिन था मेरा, वो निकल गया। और आज से 6 महीना पहले भी वाई सेठानी छे या और आज भी वाई सेठानी छे या। कि कोई समय में तो मैं इसे पानी को गिलास मांगू जणा आकड़बो करे छी, घुर्रिया काटबो करे छी। और आज देख, मैं भोजन कर रह्यो छूं और बोले, देख कया बीजळा का लहरा घाल री छे, आहा हा। तो वा मन में हस्यो ना, जे टाइम वो बीनण्या वाने रोटी पकड़ाबा तो और आई थी। तो जब वो बात बात तो खैर और बड़ा ही हंस रियो तो सेठानी ने देख कर, पण वो बहुड़िया का वो चीज को पाप होयो। बहुड़िया का पाप क्यों होगो? अक मैं तो म्हारा ससुरा जी ने रोटी पकड़ाबा आया तो बड़े म्हारा कानी देख रिया, हस्यो क्यों? बहुत तगड़ो पाप हो। खा रोटी कर चलो, दुकान वाला चल्यो गो, बेटा आया रोटी खाबा ते, तो बहुड़िया का ये थोथरा हो रिया। बोले ना, चाले ना, आईने पटको और आईने फचाड़ो। छोरा बोल्या, बोले, के चक्कर होगा थारे, कोई किम खाई दियो के भाई? थम आइया कया बांकी बांकी हो री छो, मोटा मोटा मुंडा कर राखी, कहीं बोलो ना, चालो ना, के बात होगी, म्हाने बताओ। कहे, सुने, लुगाई तेरी बण रहा है तो तेरा बाप की कोनी बण रहा है मैं। तेरा बाप ने या बूझे म्हारा कानी देख देख कर क्यों दांत फाड़ रह्यो छो, क्यों हंस रह्यो छो, बोल्यो। तो साहब अतरो क्रोध वो छोरा का भी हुआ कि यार म्हारा पिताजी का मुंह से आज तक या बात कोनी सुनी मैं, और आज हकीकत म्हारे मेहरबानी खैरी चाहिए बात ने। तो साहब बेटा खा खा रोटी दुकान वाला चल्या गा, वो टाइम तो किमी कोनी खाया, जब शाम ने सारा घर का एक जगह बैठ गा, जरा बेटा खै रहा जी बाप ने, कहते क्यों पिताजी, अब म्हाने एक फैसलो कर दे म्हारो। कहते बेटा हो कैसो कराओगा बोलो। कहते के तो घर में तू ही रहेगो और के घर में मैं ही रहूंगा। तो म्हाने या बता कि ये दोपहर में रोटी तूने पकड़ाबा आई तो तू हस्यो क्यों? फिर सेठ जी ने बहुत जोर की हंसी आई। अरे बोल्यो यार, अरे बोल्यो भाई, बीतोड़ी बातां ने मेरे याद बंद हो मेरा भाई का यार, बोले तो कोई चीज वाला हंसी आएगी। कहते ना, म्हाने बता दे, न के तो मेहरबानी मरेगी, के मैं मरांगा, और के तू रहेगो, और के मैं रहांगा। फैसलो या ही छे घर का मायने। सेठ जी समझदार आदमी तो हाथ जोड़ बेटा ने बोले, रे भाया, वो बहुत गहरी बात है, थाने के बताऊंगा। बोले, थम चुप रहो, मैंने कोई हंसी आगी, चाहे बात बड़ा आगी। बोले, थारा आगे हाथ जोड़ भाया, थम चुप रहो। कहते ना, मैं भोजन ही पाछे करांगा, पहले ए बात को करो भाई। हठ पकड़ लिया छोरा, बीनणी भी बैठी कने, बस सेठानी भी कने ही बैठी। कहते सुनोगा मेरी बात? कहते सुनांगा। कहते रे कोनी सुनोगा? कहते ला बता। तो कहते भाई सुनो छोरे तो, जब वा थारी माँ छे, जैने मैं पीर घालबा गयो छो। अब इने मैं पीर घालबा गयो, चलो मैं आगो बोल बालो। और थे मने बूझा, पापा मम्मी ने घाल आयो? बेटा हो, थारा मामा का घाल रहा मैं। तो बेटा मैं तो मेरा मुंह से कोनी कहूं, पण हकीकत बात सुण ले तेरी मम्मी का मुंह से कि या मेरे साथ गैला में के करी। अब मम्मी के कहे, कह जे सुणे, बात जिसी छै जिसी कह दीजे, ऐ में तेरी भलाई छै, झूठ रत्ती भर मत बोल दीजे। जणा माँ थी ना, जो बहुआं का कने और वो बेटा का कने हाथ जोड़ खड़ी होगी कि बेटा, म्हारी बहुत पुराणी कहाणी छै, मने सुणो म्हारी कहाणी, पता ना के हो जाएगो। कह जे बता दे, नहीं तो के तो तू कोना के मैं कोना। कह जे बेटा, आज से 6 महीना पहली या थारो बाप थो ना जो मने गाल बगो जो पीर, बेटा मने गैला में तिसला गया, ये तेरा बाप ने कही थी पाणी खेंच दे बेटा, भाई मैं पाणी पीऊंगा। तो या थारो बाप थो ना जो भाया कुआ माळे खड़ो होर पाणी खेंच रियो थो। अर मेरे तेरा बाप के तो भाया बणे भी कमी थी, मने आयो गुस्सो, मैं भाया के धक्को दे दी। तो भाया या कुआ में पड़ गो। मैं या सोची यार बाकी तो मर गो और के करे थी। जणा भाया मैं तो मेरा पीर चले गया, मैं तो थाने कोनी कही या बात। कह जे काका या ही बात थी पापा जी? कह जे भाई बात तो थी या की आई, और 4 महीना पीछे थे मने खया, जणा देख मैं ल्याबा चल्यो गो तेरी माँ ने, और तेरी माँ ने निकाल ल्याई आयो, रात ने चावल घाल्या, गीत गाया, बहुत अच्छा काम हुया, और सवेरे सबसे राम श्यामा कर, और थारी मम्मी ने थारा घरां ले आयो भाई। तो भाई मेरे तो अब पुराणी जो बात याद आगी रोटी खाती टाइम में, अक देख, या जंजाळ भी मेहरबानी थी, जो मने पाणी को गिलास पकड़ा दी रोज ही। और आज देख मैं रोटी खा दे मेरे कई भाळ घाल रही थी। जणा भाया की भाळ देख देख कर मने तो भाया वो हांसी आगी। तो भाया ना तो भाया मैं बोड़िया ने किमी खायो भाया वो। आज तो म्हारा कोई कष्ट का दिन था। साल 6 महीना का कोई गिरे था तेरी माँ का अर मेरा। और आज भाया वो एक गिरे म्हारा मिलगा, अटगा वो गिरे था तो। और आज तेरी मम्मी और मैं, वह का वही थारा मम्मी पापा ही था। तो बेटा, म्हारी बात माने बुरो मत मान, जणा हाथ जोड़ बोल्या, पिताजी, वास्तव में या बात तो सही है। तो भाई लोगों, मेरो कहबा को मतलब है, या है कि कोई कष्ट का दिन आ जाए ना, जणा भाया वो बाप बेटा का भी कोनी बणे, मोट्यार बैर बणे का भी कोनी बणे, और घर में भाया वो खाऊं पाड़ू माची रहे। तो या देख लेणो चाहे, अपणा घर का माळे कोई ना कोई गिरे 6 महीना, 20 दिन को या 2 महीना को। जणा भाया वो सेठ सेठाणा को भलो राम करे, जैसो भगवान उनको घर बस्यो, जैसो सब कोई बस जो। गलती हो जाए कोई बात की तो मैं आपसे क्षमा मांगू छूं।